रचौली। कवन काम तोर करो सजनवा हमरा बतावे गे, कवन काम तोर करो बोलमुआ हमरा बतावे गे, छौड़ी गे हमरा बतावे गे। हमर सजनवा टोरक चलावे, रांची से पटना रोज दौड़ावे। अरे हमर सजनवा टोरक चलावे। कवन काम तोर करो बहुनवा हमरा बतावे गे, छौड़ी गे हमरा बतावे गे। हमर सजनवा टोरक चलावे, रांची से पटना रोज दौड़ावे। म्यूजिक बाय अमित गुप्ता। केतना कमावा हो पियावा केतना उड़ाओगे, एक महीना के सैलरी केतना बचाओगे। सोनिया टरकवा वाला बहुते कमावई रे, भेज दे है घरे पैसा नाही उड़ावई रे। सही सही बतावे बतिया नहीं छिपावेंगे, सही सही बतावे बतिया नहीं छिपावेंगे, छौड़ी आगे नहीं छिपावेंगे। हमर बलमुआ टोरक चलावे, रांची से पटना रोज दौड़ावे। म्यूजिक बाय अमित गुप्ता। सोनिया सुदामा के खूबे करो ही बड़ाई गे, हमरा लगो हो बोलो ही बतिया बनाई गे। अनुपम बेदर्दी हमर बात के समझ रे, हो कई मोर ड्राइवर पियाला सबसे अलग रे। दिल के अपन बतिया तू खुल के बतावेंगे, दिल के अपन बतिया तू खुल के बतावेंगे, छौड़ी आगे खुल के बतावेंगे। हमर बलमुआ टोरक चलावे, रांची से पटना रोज दौड़ावे। DNS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो रचौली।